देखिए भाई लोग यहाँ पर आए भाइरल घरमा अनि यो ब्लग हुँदै हो फोटो खिचाउनको लागि गाडी गाडी ल यहाँ के नि देखिया होइन जस्तो लाग्यो हो अब यहाँनिर चस्मा निकाल्नु पर्यो के देख्नको लागि केही टच बार है टच बार देखा जल्दी मोबाइल अनि यो राजा कति गर्दै टच कोनो में निकले वाला है ए मैं केने भुला गली हम हो ए भुला गेली रे ए भाई ना ए काला कल उठाए भुला के रली हमे केने गुतलैली ए मे पछार जाए रे नय की छ ए मुभाई यहाँ पे हम भी है लोग तो ना है ओ माय गॉड लौड़ा सुन लिया कि मैं ये चीज है लू सीन आ गेल वायरल करने आइल ना चल मिस निकालम झरम छिटो जाम है दिए बाहर खा के दियो जाम ए निकलना बड़ा मंगी जो ना ठीक है हम कहिले घर का हो अब बल्ल राम्रो घरमा आए एउटा यहाँबाट जाने पनि बाटो रहेछ आउने पनि बाटो रहेछ ए बन्द है एमे हग मुत के राइछ कहिले आएन हाँ बल्ल अब आफ्नो साइकलमा आए छी ना लो कितना जा रही है अब क्यों जा रही फोटो खिंचावे वहाँ से पूरा फाइनली गाइस हम लोग भाई खड़े छे तो दूसरे वीडियो घुमा दे चल वहां खड़ा हो वहां फोटो दे रुक जा भाई गाइस सुना तो नहीं साला गलती कर ये बना ल आओ अपना यो आओ ब्लॉग में आओ जा ब्लॉग में जा बने साला गिरे गए तो बने गिर जल्दी फोटो तान्दा यो यी हाम्रो यहाँ भाइरल घर भूत बङ्गला भाइरल बाबा हाम्रो बाप रे ल अब यहाँ ब्लग अब आजको लागि यति यहाँबाट अब यहाँ यसको फोटो तान्नु छ ल म